अबे इसी बिट्टे तो अच्छी ना नहीं कौन लग रहे कौन तेरा पोखरी पानी पोखरी पानी ओ भाई साइड देला पोखरी सेठी पानी तो भीतर ये कौन कर ये पोखरी पानी मोदी देला लाटिन नवीन देला पानी तुमको आउ कौन जगह मिलनी बिल मझिरे बिल मझिरे आसी पोखरी पानी तुम ना नकल हबनी ये नकल हबनी आ तू कह मत मजा लगे तू करे दिल मुबा टिके एडी माने कोड ये करे कहली ये माने तुम भाषा टिके पोखरी पानी करे पोखरी पानी भाई ये जो खाली जाइए खाइबा बाहर बुझी ये दे दी चिकन गोड़ खाई देछि पेट पूरा खाली डांस चिकन करे दे हां मु पति खा दे मु खाई मो पेट मुसा खाली भाई भाई सेठी कथा करछि बसी जा भाई भाई बस जा भाई भाई चलो भाई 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 चलो रे आ